बेटा, तू कद तक बच बच के चालैगा उस बहू तै? माँ, बस या ए बात ना करे यार मेरे गेल, और सारी बात ठीक सै। बार बार मैं इसे बात नै लेके बैठ जा तू। अरे, इतने दिन में तो भगवान भी उतर के आ जा नीचे, और तेरा तो इतना एक वो कोनी असर क्याहें का भी। नू बता, आंख्यां तै वा आंधी, उसनै रात नै पाणी धाणी दे दे उठ के, अर उसकी खाट घाल ले अपणे धोरै, हैं? तू तो कमरा में भी कोनी सोण दे उसनै। तन्नै सारी बात बेरा माँ, फिर क्यों ये बात करे तू मेरे गेल? करूँ क्यां तै कोनी बेटा, सोच थोड़ा, वा बिगानी जाई सै। तो मैं कोई दुख देऊँ के माँ उसनै, मारूँ पीटूँ, गाल दूँ के, मैं कहूँ के? अरे नहीं कहंदा ना। दुख ए है यो, मारण पीटण तै भी भुंडा काम सै यो। तो माँ बस तो उसनै गलत करया, मन्नै कोनी पसंद, तो मन्नै बस। थप्पड़ का घा भूल जाया करै आदमी, फिर है ना, ये बोलण का और ये करण लाग रहा नी, ये कोनी भरै। तो बस माँ मेरा भी घा कोनी भरण लाग रहा। बोला बेटा, तेरा नू बहम हो रहा, इसी कोनी मेरी बहू। अरे बेटा, वा राखी है ना, शक करै उस पै, उसी नू हांडे जा उसकै आगै पाछै, तन्नै हांडणा चाहिए दूणा। तो या ए बात कहणा चाहूँ ना माँ, अभी मैं घर नै रहूँ सूं, फिर भी इसी नू देखभाल करे है, तो राखी कै शक हो है। जा म्हारी कहूँ था माँ, मैं बाहर चला जाऊंगा, के कर सकूँ? फिर तो शक कोनी होगा, और बल्कि तन्नै देखभाल करनी चाहिए। इसी नू बेटा, करने क्यों दे तू? चाहे सारा गाम कर लो देखभाल, आदमी का फर्क हो सै। आदमी तो राजी बोल पड़े ना, उसमें आए हो जैसे। वो लखण छोड़े कोनी माँ। भाई, तो फिर लखण। और कह तो चला जा। फिर लखण, फिर लखण। यो कोनी मानना है। मत कह्या कर मेरे। ना, यो कोनी मानना। 10 बार कह ली, फिर वाए बात, फिर वाए बात। बन गया। खुड़का किसा होया है? भाभी उठ गई दिखे मन्नै। तो थम क्यों जा रहे हो? भाभी, आप क्यां तै उठ के आए हो? सीनू, वो पाणी पीणा था तो मन्नै। भाभी, ओहो, मैं रात नै धरणा भूल गया भाभी। भाभी, मन्नै माफ कर दे। कोई बात ना बावळा, नू क्यां तै करण लाग रहा है? कोई बात ना भाभी, तू रुक्का मार देंदी मन्नै भाभी। सीनू, देख, पहले की बात किमे और थी, इब बात किमे और है। तन्नै बेरा इब तेरा ब्याह हो गया, तो थोड़ा अच्छा ना लाग्गै, और फिर टेम देख के हो रहा है, आधी रात हो रही है। जब मारे मैं सोची, मैं खुद उठ के पी लूं, और नू देखा ना, मैं ठोकणी तक तो आ ए गई थी। भाभी, या के बात कह दी तन्नै? आप मेरे माँ बाप तै बढ़ के हो मेरे खातर। और ब्याह की के बात है भाभी, वा तो काल आई है, उस खातर मैं आपनै दुखी करूंगा? सीनू, वा बात कोन्या, तू नू देखे ना, टोकणी तक तो मैं पूंच ए गई थी, वो तो बस गिलास कै हाथ लाग गया, गिलास पड़ गया, जै मारे बस परेशान होगी ना, तो मैं पाणी पी के इब ना उल्टी सो जाऊं है, और तेरा नू उठ के आणा गलत था इब, समझा? तू जाके सो जा, जा, कोई ना। भाभी, या तो तू ठीक ठाक आ गई, तो किते ठोकर लाग जांदी, किते पड़ जांदी तू। ओहो, ठोकर नै साफ सुथरा फर्श है, क्यां की ठोकर लागे थी, नू बता, वो पहाड़ पर तै उतर के आणा था मन्नै? किमे बात ना है, चाल भीतर चाल भाभी तै। तू नू कर, पाणी का गिलास भर एक बै। पाणी का गिलास तो मैं देऊँ भाभी, तू चाल भीतर चाल। सीनू। हाँ माँ। तू रे सोया कोनी रात नै बेटा? ए माँ, सो तो गया था, रात नै भाभी धोरै पाणी धरणा भूल गया। तन्नै भी याद ना दी शायद, तेरा भी ध्यान ना रहा। अच्छा, पड़ पाड़ तो नहीं गई बेटा तेरी भाभी? ना, पड़ी तो कोनी, पहुंच तो गई थी, पर माँ ठोकर लाके पड़ जांदी तो के देर लागे ना पड़ने में। बेटा, ठीक करया या बात तो तन्नै बहुत अच्छी करी बेटा। मैं नू कहूँ थी, हाँ। देख, उसका राखी कै आगै कोई बात का बेरा नहीं पाटणा चाहिए। के इनकी कुलदीप की और प्रिया की बणती कोनी, कोई बात पर लड़ाई हो रही सै, कोई पर कहा सुनी हो रही सै। कोई बेटा बात कोनी माँ, तू चिंता ना करे, किमे जिक्र ना करूँ राखी आगे। मना में फर्क पड़या करे ना, के बेरा के सोच जाएगी तेरे बारे में। किमे ना बतांदा मैं राखी आगे। हाँ, ठीक सै बेटा। हाँ, खूब करया कर तेरी भाभी की सेवा बेटा। माँ। देख। दूसरी माँ है मेरी। दूसरी माँ सै बेटा, माँ तै भी बढ़ के सै। चल बेटा, सो जा तू। टाइम देखे ना कुछ देखे। के जरूरत थी आण की यहाँ? उड़े रह जाते, अपनी भाभी धोरे सो जाते। मतलब के है तेरा? मतलब के है? समझ जा के कहना चाहूँ मैं। के कहना चाहवै है? साफ साफ बोल, गोल गोल ना घुमा बातां नै। वा ब्याही थ्याही है, कुलदीप जी है जेठ जी, उन्हें जगा सकै थी। तब भाई लेट हो गया होगा कंपनी में तै आण में, कौन सा पहाड़ टूट गया? पाणी तो दे के आया हूँ। तो उसके धोरे सोवै थी ना, जगा सकै थी उसनै। आ रहे हैं भाई साहब, ठीक है। तो भाई कोन्या उठ्या होगा, जद्दे आई होगी अगली उठ के। अर फिर आंधी है, अगली ठोकर लाग के पड़ जा तो? तो तेरा ही जाणा जरूरी था? मन्नै भी कह सको थे, मैं भी जा सकूं थी। माँ बाबू भी सोवैं थे पोळी में, वे भी आ सकै थे। फिर मैं चला गया तो कौन सी बिजली पड़ गई? भाभी कोन्या वा, लुगाई बणा ले उसनै, ठीक सै। घणी चपर चपर ना बोलै, रैपट में जमीन में लागैगी जाके। आंधी वा है, मैं कोनी, सारी समझूं हूँ। मैं नू कहूँ चुप हो जा, ना तेरे चालदी के पां दिखेंगे। नुए रह तो चली भी जाऊंगी। हाँ, चली जाइए, जा। ये लखण रहे थे। बातें खत्म ना होती। भाभी, भाभी दिन रात आगे पीछे हांडे जा है। ये मिलाऊं सिमी धोरै फोन, कोई भी ना ऊपर। हेलो। हेलो, ठीक है सिमरन? हाँ, ठीक हूँ राखी, तू बता। बस ठीक ए है। के होया, बता? बस के बताऊँ, इस घर में सब अजीब है। ए बेबे, किमे बात भी तो हुई होगी, बता तै। के है सिमरन, के बताऊँ, जो तेरा जीजा है ना, वो अपनी भाभी के आगे पीछे हांडे जा है। क्यों? क्योंकि उसने दिखता कोनी, कदे पाणी, कदे रोटी, सब कुछ आगे पीछे, आगे पीछे नू हांडे है। ले, यो कौन सी बात है? ब्याह तो तू राखी है उसके, बल्कि हांडणा तो उसने तेरे कानी चाहिए। मन्ने तो इतनी इग्नोर करे है, मेरी बात ने तो कती सुनता ही कोनी। अच्छा है। हाँ। तब बावली तू समझ ना इस बात ने, उसके खुद के आदमी ने तो उसके लात मार दी, इब तेरे आदमी ने काबू करण की सोचेगी। या ये तो है, इसे बात का तो डर है मन्ने। तो डर किस बात का? तू कर ले अपने घर क्यां कने बात, सारां ने कट्ठे करके ने। करूँगी, आज तो करनी ही पड़ेगी फाइनल बात। और के, कद तक बर्दाश्त करेगी नू? ना, ना, इब तो बर्दाश्त तै बाहर है सिमी। हाँ, कोई ना, तू कर ले बात और मन्ने बताइए क्यूकर के रह्या। आज तो बात करनी ही पड़ेगी। ठीक सै बेबे, हैं? ठीक है, बाद में करूँगी मैं, ठीक है? ठीक है बेबे, बताइए। ठीक है सिमी। के करूँ, किसा ए भी कोनी यो आदमी तै। नू है ही ना हस्बैंड वाइफ है, कोई बात ही ना है। हर वक्त उसके आगे पीछे, आगे पीछे घूमता रहे है। बस भाभी, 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 भाभी दिखे जा। वो भाभी की दवाई पानी दे दी थी माँ? भाई। माँ, बाबू, मैं इस घर में ना रहूँ इस आदमी के साथ। क्यों? ना मैं अपने माँ बाबू ने बुलाऊं, मन्ने तलाक चाहिए। ए, किमे बात भी? बात के है, अपने भाभी के आगे पीछे घूमे जा है। हे भगवान। किसी बात करे है तै? तेरे तै बोलता कोन्या के मैं, तेरे तै बतलांदा कोन्या, तेरे धोरे कोन्या बैठता? अर के कोन मिलता तन्ने टाइम पे? सारी चीज मिले है ना, किसी चीज के बिसर है तू? ते बाबू तन्ने ना दिखता, दिन रात आगे पीछे हांडे जा उसके। बेटा, तू तो खामखा शक कर रही सै, कोई सी बात होए तो हम कह दें इन्हें। इसी बात है, रात ने देखे रात ने, दिन में देखे दिन में, भाभी, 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 भाभी राखे है। नुए ना इसका भी लुगाई है, उसका भी लोग होगा, वो तो आगे पीछे ना हांडता, उसकी बूझ करे है। तन्ने सारी बात के बताऊं बेटा, नू बता दे ने। कोई ना, मैं रह लूंगी, पर मेरी एक ए शर्त है, या तो इस घर में इसकी भाभी रहूगी या फिर मैं रहूंगी। हाँ तो सीधी बात सै, तू लिकड़ आड़े तै, भाभी किते ना जा। हाँ, मैं यो ही सुनना चाहूँ थी, और मैं तो आपे चली जाऊंगी। ए डट जा, कित चली जागी? तो रह के के करूंगी मैं इस घर में? देखे इसके लक्षण क्यूकर बोले है। ये तो लक्षण सुथरे करे सारे, फिर तेरे बहम जाग रहा है ना किसी बात का। बहम ना है माँ, मन्ने सारा बेरा जो कुछ है। बेटा, तन्ने सारी बात बेरा कोनी, और जिस दिन बेरा पटेगा ना तो बहुत घणी पछताओगी। तो बताओ के बात है? आज तन्ने तेरी सारी बातां का ही जवाब दूंगा। बेरा है एक दिन। तन्ने फोन करया क्यों है? मेरे तै या बता दे, मतलब के रह गया इब तेरा? मेरी बात सुन, इब तो मेरे फोन पे फोन कर दिया है, आइंदा नहीं। मैं रुक के मान ला, इसमें तू क्या फोन आ गया? किस्से का ना, किस्से का ना रहा? के है, पागल हो गया के? आखिर तो मैं दूसरे का नंबर है। हाँ तो हैं? फिर मन्ने थोड़ी फोन मिलाया है। बात तो तू करण लाग रही होगी ना? तो हैं? इन्ने हाथ ठाया हुआ फोन तो आपे उठ गया। फोन तो मन्ने ठाया। फिर ब्लॉक कोनी कर सकती? हैं? के जरूरत पड़गी? मैं ही कर दूंगी ब्लॉक, मन्ने ना बेरा था वो फोन कर देगा। क्यों कर देगी फिर? मन्ने ना बेरा था वो फोन। या बात ना कह तू मन्ने ना बेरा था। जब मेरे याद है नंबर, तेरा तो कोनी। तो बकवास करी। मन्ने फोन, मेरी बात सुनो। जीते मारोगे के? काम तो जीते मारने वाले हैं तेरे। ठीक। बेशरम। ये उम्मीद ना थी मन्ने तेरे ते। भाई, पागल हो रहा किते? जीते मारेगा भाभी ने। भाभी। तो मार दूंगा तो फायदा में रहूंगा ना, फिर सिद्ध किया मन्ने। समझा पाछे भी। चलते। ते क्या ही बाट देखे तुम? क्या की बाट कोन देखे भाभी, तो चल अपना ऑफिस में चल जा भाई। जा रहा हूँ ऑफिस में, आज तोड़े करके जाऊंगा। पहले भी समझाई थी या, इब कोना राखूं इन्ने, तलाक लूंगा इब तो। तो मेरी क्या गलती है जब उसने फोन कर दिया तो? मन्ने थोड़ी बेरा था। ना तो उसकी गलती ना तेरी गलती, गलती मेरी है जो पिछली बार माफ कर दी थी। ठीक सै, अपना बैग ले और चल निकल। पर सीनू देख ना। तू नू ना करे, मैं समझा दूंगा भाई ने, बाबू और समझाऊंगे, समझ जाएगा भाई, कोई बड़ी बात ना है, तू नू ना करे। मेरी कोई गलती कोना, मन्ने नू ना बेरा था वो फिर तो फोन कर देगा। पिछली बार मैं नंबर ब्लॉक करने भूल गई, और बीबी मैं तो फोन पे उसने धमका ही रही थी कि मेरे फोन पे फोन क्यों करा। तेरे भाई ने थोड़ा भी भरोसा कोनी मेरे पे। भाई ने नंबर देख लिया ना, इस कारण। कोई ना, समझा देंगे भाभी। ना सीनू, नीचे चल। तू ना जानता तेरे भाई ने, मन्ने बेरा है। तू देखिए, जो इसका जी करेगा ना, अब वो ही करेगा। ते इसने सोच ली ना तलाक लेना है, तो यो तलाक ए लेगा। कोनी लेण दे भाभी, म्हारे पे भरोसा ना है के तने? चल तै, माँ बाबू तै बात करांगे। ना सीनू, कोई फायदा कोनी, मैं के करूँ इब? भाभी, मैं तेरे तै कहण तो लाग रहा, नीचे चल। वो इतने माँ बाबू ने उल्टी पट्टी पढ़ा देगा भाभी। चल, आपां समझावांगे माँ बाबू ने। देख, इसा प्लाट लिया है निरभागा ने, नरा पाणी भरा रहे, नरे माच्छर हो रहे हैं। के करां फिर? तलाक करवा दो उस गेल्यां मेरा। पिछली बार भी कही थारे तै, पर थारे समझ में कोनी आवे। तो ना बेटा हो जा रे, माफ कर दे इन्हें। पागल हो लिया के, तलाक करवा दे? गुड्डा गुड्डी का खेल सै के? हो ना रहा फिर उसका खेल सै गुड्डा गुड्डी, एक बात सीख राखी है बस। तो नू बताओ, नू की ढाल तलाक करवा दें भाई? कोर्ट में जा करवा दे नू की ढाल। अरे गाम राम में बेइज्जती हो जाएगी भाई, लोग थूकेंगे, समझा कर तू। अच्छा, नू तो बेइज्जती हो जाएगी, और वो बात करने लग रही है, इज्जत बढ़ेगी उससे। तेरा दिमाग का है ना बेरा। अरे तो नू तो बूझ लेंदा, के बात करे है? वाह। बिना ए बात चढ़ गया। शर्म भाज गई के माँ जमा ए? शर्म कर लेगी, मैं बैठा हूँ तेरा, मैं के कहूँ तेरा आगे, के बात करेगी उससे? तो नू कौन फोन करा था? सत्संग करेगा वो? बावली थोड़ी है, वा फोन करेगी बेटा किसे का धोरै, उसका आ रहा है, इसने ना करा तो भी। आ गया होगा, काट दिया होगा, फिर के बात होगी? काट दिया होगा? हाँ। मिस कॉल मार के देखा। के बेरा किसका आ गया? मैं ऊपर जा रहा था, मैंने खुद देखा है। अरे पिछली बार भी धक्के ते फोन करा था उसने, और वो तो धमकाण लाग रही थी उसने। इसी छो आली हो ना, नंबर ब्लॉक पावां, दोबारा फोन कोनी आवां। अच्छा, इसी बात ना होया करे भाई, हम बूढ़े हो गए, हमने बेरा पाट जा बालकां, किसा बालक सै यो। चलो कोई बात ना, ठीक सै, तुम सब क्या है बेरा। मैं मानू उसका फोन आया है, पर पिछली बार मैं नंबर ब्लॉक करने भूल गई थी। पर माँ, मैं उसको फोन पे यही बात कहूँ थी कि तने क्यां तै फोन करा, तने के मतलब है मेरे ती? मैं धमकाऊँ थी, इतनी देर में इनने फोन खोस लिया, मैंने कोई उल्टी सीधी बात ना करी उससे। तने नंबर ब्लॉक ना करा, कोई बात नहीं, ठाया क्यों फोन? तो जब उसका आ गया, ना ठाऊं तो थारा शक हो जाता, अक फोन क्यों ना ठाया? कोई बात ना, जा सके मैं कहूँगा, चल तू आधार कार्ड ठा ले तेरा, चल। भाई, भाभी ने तो तू जाणे है, उसने जाणे है? तेरे खोसड़े मारने वाला हूँ मैं, कई देर हो गई है, ऊपर भी छोड़ दिया तू। घणी माची ना मना। बेटा, एक सेती है ना, नू खड़्या नाश नहीं करया कर तेरी ढाल। माँ, पाछले गेड़े मान गया था अंदर का था। मान गया हूँ ना? मेरी आखिरी गलती है यार, मैं कह दिया आगे तो जब अरे आगे तू रहेगी जब करेगी ना गलती। तो भाई आखिरी इतनी गलती आ। अरे बेमतलब का शक करण लाग रहे, तुम्हारी शक है ना, ढूंढा न पाट दिया रे। मत बेहूदी बात करे, मैं खुद अपनी आँखां देख के आ रहा हूँ, फोन आ रहा है, तो ठीक है। मैं कद नाटू, फोन कोनी आ रहा था। बस तो फिर। ठाणा मजबूरी होगी मेरी। तू आधार कार्ड लिया, 2 मिनट में आ जा, चल। तो इसकी गलती थोड़ी है, उन्हें कर दिया हुआ फोन, इन्हें ठा लिया, के जुल्म हो गया भाई? गलती है ना, ठाया क्यों? उन्हें तो कर दिया हुआ। बेटा। ना ठाती तो के कहते? तो ब्लॉक रखा। तो इब कहण लाग रही भाभी ब्लॉक कर देगी भाई। मैंने कौन तो मान जा, मैंने खावेगा था। हद होगी भाई, माँ बाप की कोई इज्जत नहीं है। तो मेरी बेइज्जती करा ली थारी इज्जत का चक्कर में ही। तो तलाक तो मैं भी ना होने दूं भाई। कोई बात नहीं, अरे ये बात नहीं, पिछली बार भी यही बात थी, बेशक मत करवाओ तलाक, लेकिन आज के बाद मेरा इसका कोई मतलब नहीं रहा, कोई रिश्ता नहीं, कोई नाता नहीं। या कोई बात हुई, बता। देखिए बाबू, किसी वाली बात करे भाई। सात फेरे लेके आए इसके लिए। क्यूकर वो बात की कोनी आ रही। इस औलाद ने क्यूकर समझाऊं, बेरा ना। शर्म बाज रही भरोसा हो गया, भाभी पे भरोसा ना है उसने। भरोसा तो करना पड़ा बेटा। अरे, न्यू कहा ना, बेगन बो दे कोई तीसरा आदमी, वो बेगन बोण लाग रहा हमारा घर में बेमतलब खातर। यो रहा पर्स। दे इसने पर्स ना, साइड हो। मेरी बात सुनो, मेरी गलती होगी, मैं सच कहूँ तो हाथ मत लगा मेरा, दूर होके बात कर मेरे तै तो, ठीक है? मेरी कोई गलती कोना, उसने जबरदस्ती फोन कर दिया। तू हाथ भी नहीं लाना चाहता तेरा मैं, घिन आवे मन्ने तेरे तै, ठीक है? अरे एक बात बता दूं तन्ने, बस लास्ट है तेरा मेरा आमना सामना। आज के बाद मेरे स्यामी आगी ना, तो मेरी लाश देखेगी, याद रखिए या बात। लेकिन मन्ने आगे तै चला के फोन ना करया, आप कॉल रिकॉर्डिंग निकलवा लो, मन्ने इसी उसी कोई बात ना करी, मैं हाथ जोड़ू आपका आगे। और कोई बात है के? अब मेरी कॉल रिकॉर्डिंग कढवा लो, मैंने कोई बात ना करी। एक बात बताओ। सै के इनके सिवा कोई बात? जब आपकी गेल्या कोई रिश्ता नहीं रहेगा मेरा, मैं किसके सहारे रहूंगी इस घर में? वो तन्ने पहले सोचना था, ये भी नहीं, ये कोई फायदा कोनी बातां का। मेरे तै उम्मीद भी ना राखिए कोई, एक बार माफ कर चुका था तन्ने मैं, ये भी नहीं। हाथ जोड़ूं बस, इसे भलाई तेरी। कोई बात ना, इस घर तै बाहर तो मैं भी ना जाऊं, कुछ भी हो जाओ चाहे। बेटा। हाँ माँ। देख किसे व्यवहार करे है यो बहू गेल्यां कुलदीप, हैं? मान ले, कदे पहले का किमे होगा भाई, जाण पिछाण, फोन फान कर भी ले, वो आदमी धरती पे रहेगा, मर थोड़ी जागा, हो भी जा भाई। तो माँ, भाई तो वो गलत शक करे है, भाभी सै किसी अपनी, तन्ने बेरा है। ना, सवाल पैदा कोनी, कोनी। फिर इसका बहम का कीड़ा कुकर लिकड़े भाई, न्यू करिए, यो तो इसकी सुणा कोनी। अर कोई काम ना कहवै, तेरी भाभी नाटी है ना बेटा, कर दिया कर। माँ, मैं तो वो भी ना नाटता भाभी के काम ने। हाँ। अरे, भी सा काम हो गया, कति भी ना नाटूं मैं तो। हाँ। काम कर दूंगा। माँ बरगी हो बेटा भाभी तो। बेटी प्रिया, काम खत्म हो गया था तो बेटी घर आ जा, और तू उरे बैठगी प्लाट में। पर मेरा जी ना करा था, आऊँ ही थी घर ने। थम क्या खातर आए हो? हम न्यू आ गए, मखा प्रिया कोनी आई, देख के आऊं, डांगर डूंगर खुल रहे हो, कोई घेर में सै, पानी पुनी जा रही सै। ना। अर जब तै वा बात हुई है, थारा तो चेहरा इतना उतरया उतरया है। और ना बेटी, दिल पर ना लेवे बात, भाई बात सै। अर न्यू कह दे, ब्लॉक कोनी मारया, तू तो मार दे ब्लॉक फोन ने। अगला का तो के बेरा किस फोन ते मिला ले। माँ, मैं वाए तो समझाना चाहूँ ना। इब मानू मेरा लेना देना था उसते ब्याह ते पहले, फिर ब्याह के बाद मन्ने कोई मतलब ना राख्या। पिछली बार भी उसने जबरदस्ती ये फोन करया था, और उस टाइम भी मन्ने थारे बेटा तै न्यू कही थी, मेरे नंबर बदल दो, दूसरी सिम दवा दो मेरे थी, जब भी ना सुनी इनने। और आज भी उसने फोन करा, जब भी मैं उससे धमकाऊँ थी। हाँ, मानो वो तो सै कोना, धरती पर तो चला गया। हाँ, सै तो धरती पे ए। अर फेर न्यू बता, इसने फोन ए बदल देना था या सिम बदल देनी थी? ये उल्टी बात तो आप करे है। बेटी, तन्ने डट के मुकाबला करना सै, उरे रहना सै, जाना नहीं सै आड़े तै। अर अपना दिल पे नहीं लेवेगी बात। हम हां ने, कोई दिक्कत की परेशानी ना आने देंगे। अर देख, तेरा भाई बरगा सै देवर, तेरा आगे खड़ा सै, कोई भी काम ना कोनी नाटे। अर मैं रही बेटी। ना माँ। हाँ। मैं किते ना जाऊँ, चाहे थारा बेटा मेरे तै मतलब राखो और चाहे ना राखो। बस। और वो भी, इब तो मेरे जच गई या बात, बस मन्ने सबर की घूंट पी ली। आज मन्ने थारे जो बेटे का बर्ताव देख्या है ना, उसते साबित हो गई या चीज कि मेरा और उनका सच में कोई रिश्ता ना रहा। कोई ना बेटी, उसने सर ज्यागा ना, तो तू भी सार ले। अरे है ना बेटी, पैरां ने जमा रोप ले, हालना नहीं सै तन्ने उरे तै। भाभी, भाई तै भी पहले तू है हमारे खातर। या तो मन्ने दिखा है सै न्यू, नहीं कौन दूसरी जाई का इतना साथ दिया करे। पर माँ बाबू ने फिर भी मेरा ही पक्ष लिया, एक बार भी न्यू ना कही कि हाँ बहू की गलती है। लेवां ने के करे, म्हारी बहू हमने सपूती दिखा सै, कमी कोनी लागे राई का दाना जितनी भी, अर और कौन लेगा? बेटी बहू, बहू सै ना बेटी बराबर हो सै। अर चाल बेटी, दाऊ मन्ने अपनी बात मन की बताया कर, अर मेरी सुण्या कर, अर चिंता ना करया कर, दाऊ खा पी मौज कर, चल घरां। अर उरे मुरझाई मुरझाई ना रहा कर भाभी तै। हाँ। हम साथ रह गए। हंसती रहा कर बेटी। चलो। मेरा भी जी राजी रहे। माँ, ए माँ। अरे भाई, इब्बे आँख लागी थी, आ गया माँ माँ करदा। मैं न्यू कहूँ था, तेरी प्रिया तै बात हो के? हो है। दाऊ बात हो है? हाँ, दाऊ उसकी सासू बतलाण लाग रही, दाऊ बेबे बतलावे, के बात है? तू बता। तो वो तेरी बेटी सागी है ने? अरे, तन्ने के लागे सै, सागी सै के बिलाई, इसी बात क्यां करे परवीन तू? तो माँ, मैं तो न्यू कहूँ, तो वो तेरे तै बताती कोना, उड़े जो चाल रहा है वो। के चाल गया उड़े, तू बता दे। माँ, 2 महीने हो गए बेटे, वो गैल मुंह का भी बोल कोन्या। चल पागल, इसी बात हो तो मेरी बेटी मेरे तै छुपावै के? तो या तो बात मेरे समझ में ना आ रही ना, अक वा तेरे तै लुकोवै क्यों है? तो मेरे धोरे सिन्नू का फोन आया था। के का था? ठीक, बेबे का जो देवर है उसका। हाँ। तो वो न्यू कह था, 2 महीने हो गए, मुंह का भी बोल कोन्या, अर बटेऊ तो कति तलाक लेना चाहवे है उससे। या के बात हुई परवीन, इसा के खोट कर दिया बेबे ने उड़े? तो माई वो तो तू जाणे अर वा जाणे, इसा के खोट कर दिया। तो बेटा मेरे आगे तो इसी कोई बात कोनी होई सै आज तक। अक मैं न्यू दाऊं और न्यू कह, माँ मैं तो जमा ठीक सूं। दाऊं रोटी खाऊं बोले, मन्ने पूछी थी बेटा, अक माँ तेरी तबीयत कैसी है? न्यू बोली तबीयत ठीक सै, मतलब सारी चीज पूछी है मन्ने उसते। हाँ, तो वा तो ठीक होगी ना, क्योंकि और तो सारे उसकी मेर में बोले हैं। एक बटेऊ कोन्या, बटेऊ उसने राखना ही पसंद ना करता, राखना तो छोड़, देखना भी पसंद ना करता। याड़े तक कि उस पर कोई अपना काम भी ना करवाता, ना उसके हाथ की पोई रोटी खांता। बटेऊ को यो फर्क क्यां तै आ गया तो? तो वो तो तू पूछ उस टाइम, माँ तू है उसकी, ठीक? मैं पूछता अच्छा थोड़ी लागूंगा। ठीक सै। देख, देखो ऊंच नीच की बात हो। मैं पूछूंगी। ठीक है बेटा, फोन नाड़ कती झुक जाएगी। नाड़ झुक के जागी, किते मुंह दिखाण जोगे कोनी रवांगे। वो मेरा बाबू इसा रहण लाग्या गाड़ियां पे, घर की कोई खोज खबर लेता ही कोन्या। भाई, इतनी लंबी लंबी गाड़ियां पे चालै है, अर कै कै दिन तक बाहर रहेगा, हैं? 15 दिन खातर गाड़ी भर के ना ले जा, एक दिन आवै, उसे दिन फेर फोन आ जा, गाड़ी भर दी, आ जाओ जी। ये बनिया का काम सै बेटा, वो तो करनी पड़ेगी। तो फिर इस बात की सलाह क्यूकर घालां? मेरे तो न्यू समझ में ना आ रही। एक बात बता मन्नै तू, उसने किमे और भी बात बताई सै कि या ही बताई है कि वो बोलदे कोनी? माँ, तेरे तै के बताऊं मैं, मन्नै तो कहते आण भी शर्म आवे है, मेरी तो बाण होगी। न्यू कहा था कि बटेऊ नै दो तीन बार पकड़ ली वा, किसी दूसरे गैल बात करे है फोन पे। फोन पे बात करे है? परवीन, तेरे जचगी के? हैं? 18-19 साल की आड़ तक गई सै, कदे छोरी नै घर तै बाहर कोनी पां टेक्या था, हैं? कॉलेज तै घरां, अर घर तै कॉलेज सीधी गई सै अर सीधी आई है, आधी हाण तो तू छोड़ के आया अर तू ही ले आया है। या ही तो बात मेरे समझ में ना रही, अक बटेऊ के दिमाग में यो फितूर भरया किसने? वो डाडल का हो गया दिमाग खराब है, अर मन्नै लागै उसका तो चाले गया, जब सारा कुणबा छोरी कानी रहा, उसके दिमाग में के फितूर बड़ गया या किसे गैल बात करे सै? तो माई, मैं तो के बताऊं, मेरे आगे जो बताई मैंने तेरे आगे बता दी। अरे आ गया होगा कोई सहेली सहेली का, उसका खामखा बहम बड़ गया होगा। और चल, चलांगे, ना तो मैं बताऊंगी। तू घणी गरम ना होइए उड़े। अच्छा, गरम भी ना हूँ, मेरी छोरी की जिंदगी खराब होने ला रही, वो तलाक तक पहुंच गया। न्यू किस तरह, उसकी हिम्मत किस तरह हुई? बेटा, न्यू बता, मेरी केड़ा गलती सै? मैं तो बेटी की माँ सूं। सारी बात सुन ली मन्नै थारी, ठीक है। लास्ट फैसला यो है मेरा, एक तलाक तै मैं इस गेल्या कोई रिश्ता नहीं राखूं। अरे सै रहण लाग रही है, कोई दिक्कत नहीं इसने, तुम ले जानी तो ले जा सको, बात खत्म। प्रिया, चल, घाल ले बैग में कपड़े और चल घरां। ना माँ, थमने गलती करी उरा आके। मेरे धोरै फोन पे भी बात कर सको थे। अगर मन्नै आणा होता तो मैं आज तै 2 महीने पहले आ लेती। इस आदमी ने तो 2 महीने पहले मेरे तै सारे रिश्ते खत्म कर दिए थे, पर फिर भी मैं रही हूँ इस घर में और मन्नै कोई दुख कोन्या। बस हांडता फिरता दिखे जा है, मैं इसके सहारे रह लूँगी। माँ बाबू हैं, सीनू है, मेरे कोन्या अड़ती किसे काम की, ना मेरे कोई परेशानी। मैं राजी हूँ रे। 2 महीने लिकड़े हैं, 2 साल कोन लिकड़े, अर क्यूकर जिंदगी लिकड़ेगी आड़े? अरे प्रिया, न्यू बता, ये बात कोई गोदी ना, आंगली ना, उसके सहारे भी आदमी दिन तोड़ लिया करे। क्यों अपनी जिंदगी लाग रही है खराब करने? जब अगला साफ कहण लाग रहा है, मैं कोन कोई रिश्ता राखूं इसकी गैल, ले जाओ अपनी ने। कोई बात ना भाई, मन्नै कह दी ना, मैं कोनी चालूं। थम क्यों धक्के तै मेरे पीछे पड़ रहे हो? ये तू कम तै कम फिर न्यू तो सोच ले, तन्नै दुखी देख के हम क्यूकर सुखी रह लेंगे उड़े? तो मैं क्यों हूँ दुखी? कोई दुख कोन्या मन्नै, कहण तो लाग रही मैं। परवीन, क्यों जबरदस्ती करे बेटा? एक बात बता भाई, धणी बीर की सौ बार लड़ाई हो है। मौसा, तू अपनी तरफ तै सोच के देख, जब थारा कोई छोरी होंदी और उसकी गैल न्यू हो रहा होंदा, तो बेटी मान के रखांगे हम घर में, किसी बात की तकलीफ कोनी होण द्यां। माँ, थम मेरे तै दूर कोन्या, मरे कोन्या मेरे खातर। मन्नै जिस दिन लागेगा कि इस घर में कोनी रहा जा रहा मेरे तै, मैं आप आ जाऊंगी, बस। हाँ, तो या बात हम कहां बाण, उस दिन की मत बाट देखे, अक वो दिन आवे। अरे बेटी, न्यू कहा करें, बछड़ुआ है ना, खुट्टे की ताण कूद्या करे, तेरा खुट्टा ही कमजोर हो रहा है। माँ, वो मन्नै मेरी गलती तै ही कमजोर कर दिया, इसमें उनकी गलती कोन्या। माँ, बस घणी बहस ना करे इसकी गैल, इब इसका जुकर जी करेगा ने, या न्यू करेगी। चल। हाँ जी, कोई दुख कोनी सै ना। ठीक सै। चिंता ना करो। ठीक सै बाण, अगर जाके कित्ते भी जरूरत पड़े ना, तो बेझिझक होके फोन कर दिए। ठीक सै। बेटी, तन्नै कोई चिंता करण की जरूरत कोनी, कोई कमी क्यां की। थम किमे मत कहो, मन्नै दे दिए ना जवाब, और मैं गलती इनकी भी ना मानती, इनका भी मानना ठीक है। मैं किसका सहारा रहूंगी इस घर में? पर कोई ना, सीनू, जा तू जाके सामान लिया, और मन्नै मेरे सामान की लिस्ट अलग तै दी है, वा जाके दीक्षा तै दे दिए, वा खरीद के और सामान पकड़ा देगी तेरे तै, ला दिए। जा बेटा, तौला आइए। हाँ। चाय बना दूं? ना बेटी, बस तू पी ले। इसका। हेलो, एक्सीडेंट हो गया? ये तो भाई है मेरा। कौन सी जगह? बाईपास पे, मैं भी आ जी। चिंता ना करे माँ, सब ठीक हो जाएगा। करड़ा काम हो गया बाबू यो तो। आगे माँ। सीनू कित है बाबू? हाँ बेटा, कित है छोरा मेरा, के ज्ञान सै उसका? थोड़ा इलाज करके ना फिर छुट्टी देंगे माँ, वे दिक्कत सै कोनी उसने। दिक्कत कोनी? क्या तो बेटा, आँख में लगी? दोनों आँख खत्म होगी माँ। बता, क्या गलत देखेगा मेरा लाल बेटी में? न्यू ना करे माँ तू। बाबू। बेटा, मन्ने ले चल, मेरी आँख दे दूंगी मैं। अपनी आँख कोनी चढ़े। ए, चढ़ जाएंगी। के इलाज बताया बाबू डॉक्टर ने? उसकी आँख ठीक के कोनी हुई? बेटा, कोई जवान बालक की आँख चाहिए। हमने तो कह दी थी, माँ मेरी ले लो डॉक्टर साहब। बोला, ना, थारी उम्र हो रही है। हाय। न्यू ना करे माँ। बाबू, मैं मेरी आँख दे दूंगी सीनू तै। किसी बात करे बेटा? हाँ बाबू, वो भी मेरा के जीवन रहा है इब। न्यू भी कोनी आगे बालकां छिलकां खातर किमे करना है, अक उन खातर जीना है। एक बात बताओ माँ, बेटी, सीनू की तो पूरी जिंदगी पड़ी है मैं। जिंदगी तो तेरी भी पड़ी बेटी, बराबर के हो तम तो, घणी बड़ी थोड़ी है तू। मेरी के जिंदगी रही है, न्यू बताओ। दूसरा ब्याह मन्ने कराना कोनी। इतनी बड़ी कोई ना बेटा, तेरी बाबू, मैं थारे आगे हाथ जोड़ूं, मेरा ये होयो कह्या मान लो, मैं अपनी मर्जी तै दे रही हूँ सीनू तै आँख, मैं किसी की जबरदस्ती तो थोड़ी दे रही। बेटी, इतनी बड़ी कुर्बानी ना देवे। माँ, इसमें क्या कुर्बानी है? मैंने अपने प्राण थोड़ी दे दिए। सांस तो लूंगी, मैं भी खाऊं पीऊंगी, घूमूं फिरूंगी। इसकी आँख लगी, करके बता। कोई ना बाबू, थम थारे बेटा ने बोल के ल्याओ भीतर तै। चलो, मैं चलूंगी अस्पताल में। एक बार फिर सोच ले बेटा। बाबू, मैंने सोच ली, जाओ थम थारे बेटा ने बोल के ल्याओ। माँ, चिंता ना करे, सीनू ठीक हो जाएगा एकदम। देखिए, राजी राजी करना होगा। ना बेटी, बात तो बराबर है, फिर तन्ने कोनी दिखेगा। ओहो माँ, तो क्या हो गया फिर? कुलदीप। हाँ बाबू। चिंता करने में किमे कोनी आवे बेटा, सुन गया मेरी बात? चिंता का तो कोई हल कोनी। के करां बाबू, इब रह भी के गया? प्रिया जिद्दी पकड़ रही है भाई, मैं कहा, मेरी आँख दूंगी मैं। पागल हो रही हो तो। के करां? न्यू थोड़ी यार है। कल उसकी माँ ने बेरा पाटा है, के थूकेगी? अक अपने भाई खातर आँख फुड़वा दी इसकी छोरी की। सोचा तो करो किमे करण तै पहला बाबू। मन्ने तेरी माँ ने घणी समझाई भाई, मानती तो कोनी। मैं कहा, मन्ने ले चलो, ले चलो। पागल हो रही है, बेहुदी है, उसकी बात ना मानो। रहण दो, जो किमे हो गया, हो गया, भगवान ने मंजूर था जो। मन्ने तो घणी कही है बेटा, सारी जिंदगी तेरी पड़ी है, और आँख्यां बिना कुछ कोनी इस दुनिया में। वो भी है बाबू, मैं दे सकूँ हूँ आँख, और कोई घर का हो दे दे। कल इसके घर के आगे खड़े हो गए तो जवाब सै के थारे पे? वो तो दोस्त ही बूझ लिए भाई, म्हारी तो तेरी दोनों कढ़वा ले, तेरी माँ की ते मेरी, लेकिन तो कामयाब तो कोनी। मैं बात तो कहूँ बाबू, अपना मत कोई आँख दे दो, कोई दिक्कत ना हो, लेकिन उसकी अलग बात है। उसका भाई आ गया, उसकी माँ आ गई, तो जवाब कोनी थारे पे? मन्ने ना बेरा इस बात का भाई, सुन गया, चाहे तू दे चाहे वा दे। और जब वा कहण लाग रही तो तेरे के आंट सै भाई, ठीक सै, उसका भी हक बने किमे, उसका भी देवर सै। और भाई परिवार वाले दे सके, बाहर का तो कोई आँख कोनी देवे। गलत सै बाबू या बात। चल एक बार बुलाओ तने। चल, मेरे कोई दिक्कत नहीं, बाकी तुम स्वार्थ में डूब रहे हो, गलत है या बात। इतनी बड़ी कुर्बानी दे दी, पूरी उम्र पड़ी है, बता। माँ, बस करो, क्यों करण लाग रहे हो थम न्यू? बेटी, तेरा हाथ पकड़े कौन हांडेगा, न्यू बता। आगे आगे मेरे भी टूट जाएंगे। कोई बात। मर भी जाऊंगी मैं। हम ले जावांगे। बेटा, या पट्टी खोल दे। खोल लूँ मौसी। बताई थी डॉक्टर ने खोलनी। मेरे तो सिर में ज्यादा दर्द हो रहा है। दर्द तो होएगा बेटी। दवाई पानी टाइम पे ले लिए। ठीक है भाई। ठीक सै। और तू भी पट्टी खोलते एकदम ना खोलिए आँख्यां ने। हाँ, धीरे धीरे खोल लिया करे बेटी। न्यू कहा करे, आँख बने जब भी धीरे धीरे खोल, डॉक्टर कहा करे। बनी कोनी, इसने तो दी है। ये बुरी करी भगवान ने, बेरा ना भगवान पिछले जन्म में के लिखवाई ल्याई थी। धीरे धीरे खोल बेटी, हाथ दिखे बेटा, थोड़ा बहुत दिखे मेरा हाथ। माँ, मेरी थारी आवाज समझ में आ रही है ना, बस उतना ही बहुत है, देखना जरूरी कोनी। सीनू, ठीक है तू? हाँ, ठीक। दिखा है ना साफ? हाँ, ठीक हूँ भाभी, मन्ने साफ दिखा सब कुछ। सीनू, ये घर जाके देखो, नु तेरे पर भाई। कदे को नु तेरा बाबू ऐसा। हाँ, बाबू। मरते दम तक अपनी भाभी का साथ दिए बेटा। भाभी कोनी है तो माँ तो भी फालतू लिकड़ी। सा, आप आगे विनती करूँ हाथ जोड़ के ने, कम तै कम इब तो समझा दे उसने, अक मेरी गैल चली जाएगी और मेरी माँ संभाल लेगी, यार तुम सारे दुखी हो जाओगे। ना ना परवीन, किसी बात करे है? भाभी कोनी, इब या मेरी माँ है, दूसरा जीवन दिया है मेरे तै। और मैं इब मेरी भाभी ने कोई दुख ना होने दूँ पूरी जिंदगी में। मौसा, एक विनती और आपसे, मेरी माँ मिलण आवे ने, जब उसती न्यू ना बताइयो अक इसने आँख सीनू ती दी है दान में। मन्ने तो उसके आगे न्यू बता रखी है, अक कुकर पाट गया था तो उसके छींटे छाटे लागे थे, जाए तो आँख चली गई इसकी। आपने ही बेरा है, कोई माँ बाप न्यू ना चाहे अक उसका बालक आँख दान कर दे। ना, चिंता ना करे बेटा, हम कुछ कोनी कहां। ठीक सै बेटा। बेटी, भीतर चाल। चलो। अच्छा। अच्छा भाभी। माँ, बाबू, मेरी गलती होगी, मन्ने ना बेरा था इन बातां का। और आज के बाद यही है ना, मैं भी प्रिया बेबे का पूरा ध्यान रखूंगी। तो बेटा, न्यू तो कोनी बताऊं थे तने, इब बेरा पाट गया ना। तो बाबू, कितना बड़ा काम कर रखा है। तो बता देते तो इतनी नौबत ना आती बाबू पहला ही। तो और भी तो करनी थी, 40 मिनट की हमने पहले बता दिया।